नमस्कार। जय जगन्नाथ। ताहले आसंतु चिलिकार माँ कालीजाई विषय एक सुंदर कहानीटे शुणा। ताहले आसंतु कहानीटी को संपूर्ण शेष जाए शुणा। ओडिशार माटी रे एमिति किछि कहानी अछि जेउटी इतिहास व लोकविश्वास एकाठी होइथाए। सेही भली एक कहानी हेउछि माँ कालीजाई कहानी। चारिआडे नील जल राशि, मझे एक पहाड़िया द्वीप, आउ सेही द्वीप उपरे विजे करिसेंती माँ कालीजाई। किंतु केबे भाबिछंती कि एही देवीको नाम कालीजाई काहींकी? जाई किए थिले? केउ गाँ रे तांकर जन्म? तांको बापा माँ किए थिले? केमिति चिलिकार जलरे जाई हजिगले? आउ सबुठारु बड़ प्रश्न, केमिति जणे साधारण झियो माँ कालीजाई होइगले? चलंतु फेरी जिबा सेही पुराणा दिनकू। बहु वर्ष पूर्वे चिलिका अंचल रे थिला एक छोट गाँ। लोक कथार एक प्रचलित रूपरे जाई को बाणपुर अंचलर झियो बोली कुहा जाए। सेही गाँ रे रहुथिले जणे सरल दंपति। बापा चिलिका सहित जड़ित जीविका करुथिले, माँ घर संभाळुथिले। तांकर एकमात्र झियो जाई थिले अत्यंत सरल, शांत व धार्मिक स्वभावर। बापांको पाई जाइथिले आखिर तारा, माँको पाई जाइथिले घरर लक्ष्मी। घर अगणारे माँको सहित काम करिबा, बापांको फेरिबा बाटको चाहि रहिबा, ये थिला जाईको छोट बेलार जीवन। जाईको बापा चिलिका को भल भावे जानिथिले। से जानिथिले चिलिका शांत थिले, माँ भली स्नेहमयी। किंतु रागिले तांको ढेउ सामनारे बड़ नौका मध्य टिकी पारे नाही। तिनि जाई बापा को पचारिले, बापा चिलिका को देखिले मते बहुत सुंदर लागे, किंतु तमे काहेकि एते सावधान रुह? बापा हसी कहिले, माँ चिलिका को केबे छोट भाबिबो नाही। एहार जलरे जीवन अछि, आ विपद मध्य अछि। जाई हसी कहिले, ताहेले चिलिका मध्य जणे माँ भले। बापा कहिले, हाँ माँ, तांको सम्मान करिबो। जाई जानि नथिले एही चिलिका ही दिने तांको जीवनर सबुठारु बड़ रहस्य होई जिवो। समय गडिला, जाई बड़ हेले। तांको विवाह पारिकुद अंचलर एक परिवार रे ठीक हेला। विवाह परे तांको चिलिका पार हुई ससुर घर को जीवाकू पड़िबो। बापांको मन भांगी गला। माँ झियो को आलिंगन करी कांदिले, माँ एबे तुम आम घर छाड़ी चली जीवो। जाई माँ को लुह पुछि कहिले, माँ मु दूर को जाउछि, किंतु तुमको केबे भूलिबी नाही। बापा नीरव थिले, तांको आखिरे लुह। से केवल कहिले, माँ भलरे रहिबो। शेषरे सेही दिन आसिला। जाई को नौकारे चिलिका पार करागला। ससुर घर को नेबा पाई प्रस्तुति हेला। जाई नौकारे बसिले, बापा मध्य सांगरे थिले। नौका धीरे धीरे कूल ठारू दूर को जीवाकू लागिला। जाई पछकू चाहि देखिले, माँ कूलरे ठिया होई हाथ हलाउथिले। जाईको आखिरे लुह। से मने मने कहिले, माँ मु पुणी आसिबी, किंतु सेई प्रतिश्रुति केबे पूरण हेला नाही। नौका चिलिकार मझी आड़कू पहुँचिला। किछि समय पूर्वरु जे आकाश सफा थिला, हठात सेठारे कला मेघ घुटी आसिला। पवन जोर रे बहिला। चिलिकार अंचल अशांत होई गला। नौका दोहलिबाकू लागिला। जाई भୟରେ बापांको हाथ धरी देले, बापा आमे बंचिबू तो? बापा कहिले, भय कर नाही माँ, माँ चिलिका आमको रक्षा करिदेबे। किंतु झड़ आहुरी प्रचंड हेला। बड़ ढेउ नौका को धक्का देई नौकार संतुलन नष्ट होई गला। किछि मुहूर्त मध्यरे नौका उलटी गला। लोक माने पानी रे पड़ी गले। जाई मध्य चिलिकार गभीर जलरे हजिगले। लोक कथारे कुहा जाए, बापा ओ नाविक माने बंचिगले, किंतु जाई को खोजी पारिले नाही। झड़ थमिगला। बापा जाई को खोजिबाकू लागिले, जाई जाई, किंतु कौनसी उत्तर नथिला। नौकार लोक माने मध्य चारिआडे खोजिले, किंतु
ଜାଇଙ୍କର କୌଣସି ଚିହ୍ନ ମିଳିଲା ନାହିଁ। ଶେଷରେ ବାପା ଭାଙ୍ଗି ପଡ଼ିଲେ। ସେ ଘରକୁ ଫେରି ମା'ଙ୍କୁ କ'ଣ କହିବେ? ମା' ତ କହିଲେ ମୋ ଝିଅ ତ ଫେରି ଆସିବ, କିନ୍ତୁ ଜାଇ ଆଉ ଫେରିବ ନାହିଁ। କିଛି ଦିନ ବିତିଗଲା, କିନ୍ତୁ ଚିଲିକାର ସେହି ସ୍ଥାନକୁ ନେଇ ଅଦ୍ଭୁତ କଥା ଶୁଣାଯିବାକୁ ଲାଗିଲା। ରାତିରେ କେତେକ ନାବିକ କହିଲେ ସେମାନେ ଜଣେ ଯୁବତୀଙ୍କ କାନ୍ଦିବା ଶବ୍ଦ ଶୁଣିଛନ୍ତି। କେହି କହିଲେ ଆମେ ଚିଲିକାରେ ବିପଦରେ ପଡ଼ିଥିଲୁ। ହଠାତ୍ ଜଣେ ଝିଅର ସ୍ୱର ଶୁଣିଲୁ। ସେଇ ଦିଗକୁ ନୌକା ନେବା ପରେ ଆମେ ବିପଦରୁ ବାହାରି ଆସିଲୁ। ଆଉ କେହି କହିଲେ ସେଇ ପାହାଡ଼ ଉପରେ ଆମେ ଜଣେ ଝିଅର ଛାୟା ଦେଖିଲୁ। ଧୀରେ ଧୀରେ ନାବିକମାନଙ୍କ ମନରେ ବିଶ୍ୱାସ ଜନ୍ମ ନେଲା। ଜାଇ ମରିନାହାନ୍ତି, ସେ ଚିଲିକାର ରକ୍ଷାକର୍ତ୍ତା ହୋଇଯାଇଛନ୍ତି। ଲୋକମାନେ ଜାଇଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରିବାକୁ ଲାଗିଲେ। କେହି ନୌକାରେ ଚଢ଼ିବା ପୂର୍ବରୁ ଜାଇଙ୍କ ନାମ ନେଲେ। କେହି ଅସୁବିଧାରେ ପଡ଼ିଲେ ତାଙ୍କୁ ଡାକିଲେ। ସମୟ ସହିତ ଜାଇଙ୍କ ରୂପ ଲୋକବିଶ୍ୱାସରେ ଦେବୀର ରୂପ ନେଲା। ତାଙ୍କୁ କାଳୀଙ୍କ ରୂପ ଭାବେ ମାନିବା ଆରମ୍ଭ ହେଲା। ସେହିପରି ଲୋକମୁଖରେ କାଳୀଯୁକ୍ତ ଜାଇ, କାଳିଜାଇ ନାମଟି ଚିଲିକାର ଜଳରେ ଗୁଞ୍ଜିବାକୁ ଲାଗିଲା। ଏହା ହେଉଛି ଲୋକକଥାର ଜାଇରୁ କାଳିଜାଇ ହେବାର କାହାଣୀ। ଏବେ ପ୍ରଶ୍ନ, ମା'ଙ୍କ ମନ୍ଦିର କିଏ ତିଆରି କଲେ? ଲୋକକଥାରେ ଏହାକୁ ନେଇ ଅନେକ କାହାଣୀ ରହିଛି, କିନ୍ତୁ ଐତିହାସିକ ତଥ୍ୟରେ ଏକ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଉଲ୍ଲେଖ ମିଳେ। 1717 ମସିହାରେ ବାଣପୁରର ରାଜା ଶ୍ରୀଜଗନ୍ନାଥ ମାନସିଂହଙ୍କ ଦ୍ୱାରା କାଳିଜାଇଙ୍କ ପୀଠ ମନ୍ଦିର ପ୍ରତିଷ୍ଠା କରାଯାଇଥିବା କଥା ଐତିହାସିକ ସୂତ୍ରରେ ଉଲ୍ଲେଖ ଅଛି। ଅର୍ଥାତ୍ ଜାଇଙ୍କ ଦୁଃଖଦ ଘଟଣାକୁ ନେଇ ଲୋକମାନଙ୍କ ମନରେ ଯେଉଁ ଆସ୍ଥା ଜନ୍ମ ନେଇଥିଲା, ପରେ ରାଜକୀୟ ପ୍ରତିଷ୍ଠା ତାହାକୁ ଏକ ସ୍ଥାୟୀ ଧାର୍ମିକ ପୀଠରେ ରୂପ ଦେଲେ। ଚିଲିକାର ମଝିରେ ଏଇ ଛୋଟ ପାହାଡ଼ ଧୀରେ ଧୀରେ ଭକ୍ତିର କେନ୍ଦ୍ର ହେଲା। ଚାରିପଟେ ନୀଳ ଜଳ, ମଝିରେ ପଥରିଆ ପାହାଡ଼, ଉପରେ ମା କାଳିଜାଇଙ୍କ ମନ୍ଦିର। ମତ୍ସ୍ୟଜୀବୀମାନେ ଚିଲିକାକୁ ଯିବା ପୂର୍ବରୁ ମା'ଙ୍କୁ ପ୍ରଣାମ କରିବାକୁ ଲାଗିଲେ। ଆଜି ମଧ୍ୟ ଚିଲିକାର ନାବିକ ଓ ମତ୍ସ୍ୟଜୀବୀ ମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ମା'ଙ୍କ ପ୍ରତି ଗଭୀର ଆସ୍ଥା ରହିଛି। ସେମାନଙ୍କ ବିଶ୍ୱାସ, ମା କାଳିଜାଇଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦ ଥିଲେ ଚିଲିକାର ଜଳରେ ବିପଦ ଆସିଲେ ମଧ୍ୟ ମା ରକ୍ଷା କରିବେ। ପ୍ରତିବର୍ଷ ମକର ସଂକ୍ରାନ୍ତି ସମୟରେ ମା କାଳିଜାଇଙ୍କ ପୀଠରେ ବଡ଼ ଭିଡ଼ ହୁଏ। ଚିଲିକାର ବିଭିନ୍ନ ଅଞ୍ଚଳରୁ ଭକ୍ତମାନେ ନୌକାରେ ଆସନ୍ତି। କେହି ମା'ଙ୍କ ଦର୍ଶନ ପାଇଁ ଆସନ୍ତି, କେହି ମନୋକାମନା ପୂରଣ ପାଇଁ, ଆଉ କେହି ନିଜର ନୂଆ ଯାତ୍ରା ପୂର୍ବରୁ ମା'ଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦ ନେବାକୁ ଆସନ୍ତି। ମକର ସଂକ୍ରାନ୍ତିରେ ଏଠାରେ ବଡ଼ ମେଳା ହେଉଥିବା ଉଲ୍ଲେଖ ମଧ୍ୟ ମିଳେ। ଆଜି ଚିଲିକା ବଦଳି ଯାଇଛି। ନୂଆ ନୌକା ଆସିଛି, ପର୍ଯ୍ୟଟକ ଆସୁଛନ୍ତି, ଦୂର ଦୂରାନ୍ତରୁ ଭକ୍ତମାନେ ଆସୁଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ଚିଲିକାର ଜଳରେ ଜାଇଙ୍କ କାହାଣୀ ଆଜି ମଧ୍ୟ ଜୀବନ୍ତ। ସେଇ ଛୋଟ ଝିଅ, ଯିଏ ଦିନେ ବାପା ମା'ଙ୍କ ଘରୁ ଶ୍ୱଶୁର ଘରକୁ ଯାଉଥିଲେ, ଯେ ଚିଲିକାର ଝଡ଼ରେ ହଜିଗଲେ, ଯାହାକୁ ବାପା ଶେଷ ଥର ପାଇଁ ଖୋଜିଥିଲେ, ଯାହାଙ୍କୁ ମା ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମନେ ପକାଉଥିବେ ବୋଲି ଲୋକକଥାରେ କହେ। ସେଇ ଜାଇ ଆଜି ଲୋକଙ୍କ ପାଇଁ ମା କାଳିଜାଇ। ଚିଲିକାର ନୀଳ ଜଳ ଯେତେବେଳେ ମନ୍ଦିରର ପାହାଡ଼କୁ ଛୁଇଁଯାଏ, ପବନ ଯେତେବେଳେ ମନ୍ଦିରର ଘଣ୍ଟିକୁ ଦୋହଲାଇ ଦିଏ, ଆଉ ନୌକା ଯେତେବେଳେ ମା'ଙ୍କ ପୀଠ ଆଡ଼କୁ ଆଗକୁ ବଢ଼େ, ଭକ୍ତଙ୍କ ମୁହଁରୁ ଗୋଟିଏ ଶବ୍ଦ ବାହାରେ, ଜୟ ମା କାଳିଜାଇ। କାରଣ ଏହି କାହାଣୀ କେବଳ ଜଣେ ଝିଅର ମୃତ୍ୟୁର କାହାଣୀ ନୁହେଁ, ଏହା ହେଉଛି ଜଣେ ଝିଅର ସ୍ମୃତି କିପରି ଜଣେ ଦେବୀଙ୍କ ଆସ୍ଥାରେ ପରିଣତ ହେଲା, ସେହି କାହାଣୀ ଜୟ ମା କାଳିଜାଇଙ୍କର। ତାହେଲେ ଆସନ୍ତୁ ସମସ୍ତେ ମିଶି କହିବା, ଜୟ ମା କାଳିଜାଇ।